चलू, तो अगला औषधीय पौधा है पिपली। पिपली कर बारे में हमरे मन के जाने के है। पिपली लगिन माटी और जलवायु कैसन रहे चाहिए? इकर लगिन उष्ण और आर्द्र जलवायु रहले बेस रही। इदका बरसाइत वाला जे ठाव आहे, उकरे में इके लगाए चाहिए। जीवांश में सा दोमट और लाल माटी और जेकर में पानी निस्के कर बेस सुविधा है, हुआ इके लगाले बेस फायदा भेटाई रो के। इकर उन्नत प्रभेद कौन कौन है? विश्वनाथ पिपली 1, अशाली, सुवाली, गोल पिपली और पीपल। बिहिंदर 1 हेक्टर में 10,000 पौधा लगाए चाहिए। बिहिन लगाए कर बेरा मार्च में लगाल कटिंग और बिहिन से उपजाल पौधा मनक जुलाई महीना में लगाल जाए। लगाए कर दूरी पौधा कर रोपेक में 1-1 मीटर कर अंतराल में दर में और कटिंग से कटिंग करेक है तो इकर दूरी 1-1 राखे चाहिए। माइंद और उर्वरक बुनेक बेरा 20:20:40 किलोग्राम नेत्रजन, स्फुर और पोटास प्रति हेक्टर में देख चाहिए। रोपे कर 1 महीना बादे DAP 40 kilogram और 4 महीना बादे 20 किलोग्राम DAP दे देख चाहिए। पटाए कैसन है? रोपे कर बादे हलुक हलुकी के पटाए दिले बेस रही और जाड़ कला में 25 से 30 दिन कर बादे और गरम कला में 15 दिन में यदि इके पटाब तो इकर से रोरे के बढ़िया उपज भेटाई। अभी के तोड़ेक और कोड़ेक कैसन है? रोपेक कर 18 महीना पाछे इकर पहिल कटाई कर देख चाहिए। उपयोगी भाग और उपज इकर से उपज भेटायल फर 10 से 15 क्विंटल प्रति हेक्टर और 2 क्विंटल सुखल जेर से। 5वां बरिस में इकर उपज रोरे के भेटाए जाए। उपयोग कौन बीमारी में इकर उपयोग होयल? शीत और कफ दूर करे में, पेट कर कृमि के नियंत्रित करे में, सुखल खांसी में, सांप मन कर बीख के दूर करे में, टॉनिक के रूप में, उपापचय क्रिया के क्रियाशील करे में, मुड़ी बथा में, घेंचा से संबंधित विकार जे हो जाए उकर में, आँख या कि कान या कि घेंचा से संबंधित बीमारी मन में, अपच और बदहजमी में और बवासीर में एकर उपयोग बढ़िया से होयल। तो इतना बीमारी में पिपली कर प्रयोग करल जाए। तो देखत ही भाई कि हमरे कर आसे पासे जो औषधीय पौधा मन है, यदि के मन लगाब तो इतना बीमारी से छुटकारा भेटाई। चलो अब आगे देखब हमरे चरका मुसलीगर बारे में। इकर लगिन जलवायु रहे चाहिए समशीतोष्ण और एक बारिश में 800 से 1500 मिलीमीटर बरसात, बढ़िया पानी निस्केक वाला हलुक बालू में सा दोमट माटी और लाल माटी। इसन जलवायु और इसन माटी में यदि चरका मुसली के रोपल जाए तो उकर से बढ़िया उपज मिली। बढ़िया उपज लगिन इकर उन्नत प्रभेद ASM 1 और MCB 405 बढ़िया है। बिहिन दर में 1 हेक्टर से 2 लाख डिस्क कर आवश्यकता होयल। 10 क्विंटल जेर 10 से 12 ग्राम प्रति जेर कर जरूरत होयल। बिहिन लगाए कर बेरा इके मई से जून तक में लगाए देख चाहिए। दर से दर कर दूरी 30 सेंटीमीटर रहले खेती बढ़िया होई। अब इकर में उर्वरक और माइन देख है जिकर से इकर खेती बढ़िया हो, उपज बढ़िया भेटाए। माइंद और उर्वरक इकर में माइंद या कि उर्वरक 10 से 15 टन गोबर प्रति हेक्टर खेत तैयार करे बेरा में दे देख चाहिए। यदि गरम कला में खेत कर तैयारी करत ही रोरे मन गोबर कर माइंद डाल के खेत कर जोते और पटा चलाए के इके एक सम कर देख चाहिए। पटाए कैसन है? अक्टूबर कर पहल हफ्ता में एक धाव पानी के पटाए चाहिए। तोड़ेक और कोड़ेक रोपे कर 18 महीना पाछे कर पहल कटाई करे जरूरी है। कोड़ेक ले दिसंबर कर महीना बेस है। जनवरी महीना में यदि कोड़ेक है तो कोड़ेक से पहले इके तनी मनी पटाए देख चाहिए। इकर उपज कंदा भिंजल मुसली 60 क्विंटल प्रति हेक्टर तक रोरे के उपज दे। इकर प्रयोग कौन कौन बीमारी में होयल? शारीरिक शिथिलता दूर करे में, बलवर्धक दवाई के रूप में, टॉनिक, मधुमेह, गठिया, छुआ जन्म देख बादे होए वाला जे बीमारी मन होयल उकर रूप में और छुआ होल कर पाछे जे बीमारी मन होए जाएला उकर में इकर प्रयोग होयल और छुआर माय कर दूध बढ़ाए में भी इकर प्रयोग होयल। तो चलू अब आगे देखब कौन औषधीय पौधा है।